फायदा ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर स्वयं, स्वयं शिव जी हो, जे 11वां रुद्र का अवतार लेके, है ना, केसरी घर में पैदा ले हे, आओ मारुति नाम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे बाढ़े ल धरिस, त बाल स्वभाव, अउ बाल स्वभाव में, हाँ, लइका मन कई प्रकार के काम करत रथे। एक दिन छत में चढ़े हे, अब बेर हुई तिक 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 ना, त सूर्य देवता, हाँ, लफा लेके के दौड़े लगे ओकरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पवन पुत्र हे, अउ छत ले कूद दिस गा, अउ कूदिस त गिरन नी दिस ओला, काबर पवन के अंश हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन पुत्र नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश में उड़ाए लगे पवन देव हवा में। वो सहायता कोन करे हे? पवन देव हो भाई। अउ नानचा लइका छत ले कूद दिही तहन उड़ा जाही। त गिरे मत, काबर स्वयं शंकर जी, अउ शंकर जी कते सहायता नी करही तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब तो ओकर नियंत्रण में हे। हाँ, उड़ते उड़ते वो सूर्य तक पहुंचा दिस। सूर्य में कतका ताप रथे, जे जही ना जल के राख हो जाही। हैं, जल के राख हो जाही, अतक पावर हे। लेकिन शंकर जी के तेज ले वो सूर्य नहीं हे ना भाई, जे जहर ल पी के पचो दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरा सकल सुर वृंद विषम गरल जहि पान किया। जेमे देवता ले साथ रही, दुनिया ले साथ रहिसे, ते जहर ल ग्रहण करे के क्षमता हे, त सूर्य के प्रकाश ओकर का बिगाड़ी? टाप ले धरिस, एक ठन गाल में चपक दिस ओला। हे नी, सूर्य अंधियार हो गे, लट्टू चला, एला तोप देबे त अंधियार नी होही गा? दुनिया देखो देखो हो गे, अरे, ये बालक ह लील दे हे कहिके इंद्र आइस, अउ बज्रम दे दिस गा, ये ठोड़ही ला, अउ बज्रम दिस, बज्र के सरी, काय वो, का से बने बज्र? दधीचि के हाड़ा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बज्र के, हे नी, मर्यादा रखे बर हनुमान, हे नी, वो मारुति बेहोश होहे भाई, नी तो बज्र ल मार दिही तहन कइसे हो, शंकर जी कहीं होही ओकर लीला? काबर वो बज्र ल बनाए हे कोन? देवता मन, हे नी, महात्मा के, अउ ओमे प्रताप हे, ओकर अंश हे, एकर सेती मर्यादा बर, नी ब्रह्मास्त्र ह कहीं नी बिगाड़े सके ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेहोश हो गे अउ सूर्य निकल गे गा, अउ निकलिस हे, तब तो पवन देव क्रोध हो गे, कथे, "अरे, मोर पुत्र ल ते बज्र से, छोटे से बालक ल बज्र के प्रहार करे, अब ले कइसे दुनिया चलही तेला।" कहिके धरिस ओला गुफा में, गगन गुफा में भीतरी में जतका हवा रहे 49 पवन, ते सब ल सकेल दिस ओहा। अउ हवा च नी रही त जीबो? पानी बिना जी सकथस, नी खाबे जी सकथस, आगी बिना जी सकथस, अउ हवा नी रही त कइसे? अभी जागत हन तभो खुश रथे, सुतथन तभो अउ ज्यादा खुश रथे। हवा, त तो सुते सुते नाक बाथे, डोकरा मन के अउ ज्यादा, काबर? वो घोला जा रथे नाक ह डोकरा मन के। घटर हरा भरा, घटर ज्यादा ना हवा जाथे तब बाथे, दिन मान कार नी बाजे कथों। रेंगत रतिस त नी बाजतिस गा। त ओमे कम हवा जाथे, सुतबे तब ज्यादा हवा जाथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? डोकरा मन के अउ दाई मन सब हलाकान हे। कई झन तो केचक देथे, अइसे नी सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटर फरार मारत रबे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजही त कति ल सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? अउ अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के, घटारारा फरार, घटारारा डोकरा मन के, काबर उंकर नाक ह घोला जा रथे, अउ जवनहा मन के अटकथे, अइसे करथे जवनहा मन के, काबर उंकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के। हाँ, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे? सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, वो कइसे कही? सी, सी कथे माता मन के। काबर एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जही। छेकानी जथे का फूली नथली में? अउ बारीक वाला हे त उसने दूसरा नंबर के उसने बाजथे। सी, सी कही गा। हमर हाईवे रोड हे त पल्ला भागथे गाड़ी। ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पवन देवता जतका हवा रहे तेल सकेल दिस, दुनिया त्राही त्राही हो गे। ब्रह्मा कहे लग गे, तुमन का गलत काम कर दे? सूर्य देव, दुनिया ल अंजोर देथस तिही, हे नी? हाँ, गलती करवा दे इंद्र, ते मार दे वो बालक ले, अच्छा बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हवा बिना दुनिया कइसे जीही, तेला बताओ। सब दुनिया त्राही होए लग गे, तब जम्मो देवता जाके पवन देवता के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? मोर बालक ला सही करो तब बनही की, नहीं तो वो हवा ला मैं तो हड़ताल करी देहूँ। कइसे? सब ला सकेल दे रिहिस, ब्रह्मा, विष्णु, शंकर जी, सब जाके निवेदन करे लग गे। पवन देव कथे, मोर लइका बने हो जाय जी, तहन मैं छोड़ दूहूं सब हवा ला। तब तो कहे लग गे, ले भई, आज ले वज्र घलो प्रहार करबो नहीं, ते लइका ऊपर काम नहीं आय। आज ले एकर सेती, एकर शरीर ला बजरग बना देथन। बजरंग बली नाम पड़ गे। कइसे? हनु, ए भई, ये ठोड़ही टेड़गा हो गे बजरग शरीर में मारी तब। एकर सेती आज ले एकर नाम हनुमान होही। आशीर्वाद दे दिन सब देवता मन, एकर शरीर बजरग होही। वज्र काम नहीं करे एकर शरीर में। आप प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों जुग में एकर प्रताप होही। हाँ, है प्रसिद्ध जगत उजियारा, प्रसिद्ध देवता बनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब देवता आशीर्वाद दी, तब पवन देवता अपन, हाँ, 49 पवन ल ढिलिस गा, तब दुनिया चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा ओकर नाम हनुमान हो गे। त एला, हाँ, सूर्य देवता कहे लगे, एला शिक्षा दीक्षा मैं दूहूं भई। हाँ, एला चेला मैं बनाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सूर्य देवता करा शिक्षा अध्ययन करे लगे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण हो गे। हनुमान जी कथे, महाराज, है नी, सूर्य देवता ल कहे लगे, मोला अष्ट सिद्धि के ज्ञाता बना दे। कहे लग गे, अष्ट सिद्धि ज्ञाता बने बर, है नी, बाल ब्रह्मचारी नी दे सकों अष्ट सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर लिए विवाह करना पड़थे, कथे, त मैं बाल ब्रह्मचारी रहूं महाराज। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता बने बर तोला विवाह करना पड़ही हनुमान जी, अउ बाल ब्रह्मचारी, ब्रह्मचर्य ले नी मिल सके अष्ट सिद्धि नौ निधि। एकर विधान जाने बर तोला विवाह करना पड़ही। त मैं बाल ब्रह्मचारी रहूं केहों महाराज, तब तो कहे लगे विष्णु जी वरदान दे रिहिसे। कइसे? हाँ, ते बाल ब्रह्मचारी रबे कहिके, त पार्वती घलोक याचना करे, हमू जनम लेबो कहिके, त मोर बेटी बन के, सुवर्चला बन के जनम ले हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते ब्रह्मचारी रबे, तहूं ब्रह्मचारी रहूं कहिके, ओहू संकल्प करे, विवाह नी करहूं कहिके, त दोनों के संकल्प ला पूरा करे बर, सिद्धि ल पूरा करे बर, ओकरे सन विवाह कर देथन। विवाह बर होही, तहन तहूं ब्रह्मचारी अउ ओहू ब्रह्मचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के अंश हे सुवर्चला, जे सूर्य देवता के बेटी बने। अब ये हनुमान जी बने के न शिव जी हे। कइसे? त सिद्धि ल प्राप्त करे बर तुंहर विवाह करना पड़ही। ए, त सूर्य देवता के बेटी सुवर्चला, वो कोन हे? पार्वती हे। हनुमान जी कोन हे? शिव जी हे। ए सिद्धि ल प्राप्त करे बर दोनों के विवाह करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवाह करिस हे, त दाम्पत्य सूत्र जुड़ गे, त पार्वती कहे रिहिस हे, वो लंका ल मैं लेसहूं, है नी? त पूछी म तो निवास रही, है नी? उही दिन, हाँ, दाम्पत्य सूत्र जुड़ गे, ती दिन वो सुवर्चला माता पार्वती ते ह पूछी म जगह मांगिस, महाराज, है नी, मोर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, ते ब्रह्मचारी, तइसने मैं ब्रह्मचर्य ल साधन करहूं, लेकिन वो लंका ल मोला लेसना हे, है नी, मोर इच्छा ल मेट के वो दान मांग के लेग गे दोकहा, कथा पढ़ के। कइसे? तब वो लंका ल मोला लेसना हे, ते पूछी म मोला जगह दे दे, है नी? हनुमान जी कथे, ले भई, रही जा, अब विवाह तो होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सिद्धि ल पूरा करे बर दोनों सूर्य देवता के बेटी सुवर्चला, है नी, अउ हनुमान जी के विवाह करिन, अब विवाह करिन तब अष्ट सिद्धि नौ निधि के दाता बनिस हनुमान जी। ओकर बाद वहू ब्रह्मचर्य, अहू ब्रह्मचारिणी अउ पार्वती मैया के निवास वो हनुमान जी के पूछी में, हाँ, जगह मिलिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी ओकर मंदिर हे आंध्र प्रदेश, जिला खम्म, जिला तेलंगाना कथन नी, हाँ, उहेंचे हनुमान जी अउ सुवर्चला के मंदिर, पति पत्नी दोनों के मंदिर हे। अब सब जगह देखथन त एके झन गदा वाला रथे अइसे, उहाँ ओकर घर वाली सने। आंध्र प्रदेश, खम्म जिला, है नी, तेलंगाना कथन तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी के उहाँ पति अउ पत्नी दोनों के सुवर्चला अउ हनुमान जी के मंदिर, सूर्य के ओकर बेटी हो, उही पार्वती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे। तब अष्ट सिद्धि नौ निधि के दाता बनिस हनुमान जी महाराज, है नी। आगे चल के अउ कथा म सुने हो, जब लंका लेस के वो कूदिस ना, तब पूछी म पार्वती, पूछी बाढ़ही काकरो, तो पार्वती हे ना, शक्ति बाढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका लेसा गे, शरीर के पसीना छूट गे, अउ पसीना वो पूछी डहर चल दिस, त वो पूछी कोन हे? माता हे, अउ दोनों से गुजर के वो पसीना टपकिस, तेला मछरी लील दिस, अउ मछरी लीलिस तेमे गर्भवती हो गे, ओकरे से हनुमान जी पुत्र पैदा होगे, ओकर नाम मकर ध्वज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे पताल लोक में अहिरावन महिरावन के मरे के बाद उही राज करिस। तो हनुमान जी के पुत्र झलोक हे, पत्नी झलोक हे, है नी, अउ ब्रह्मचारी झलोक हे। सिद्धि ल पूरा करे बर अउ शादी करिस। कइसे? अउ लंका लेस के वापस होइस तब शरीर के पसीना वो पूछी के द्वारा टपक गे, है नी? नारी के झलोक शक्ति, अउ पुरुष के झलोक शक्ति, हाँ, एला हाँ, पसीना ला वो ग्रहण करिस मछरी, त ओकरे से पुत्र प्रदान होइस, ओकर नाम मकर ध्वज होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो हनुमान चालीसा, आज हनुमान जी के जन्म दिवस हे, हनुमान चालीसा, ओकर बाद आरती। अउ आप ला, सब ला अपन अपन जगह में खड़े होना हे हनुमान चालीसा के पाठ करे बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर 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 की। कर्पूर गौर